जय धर्मे, एंग्है पद्दा हके बिडरा और नामे हके एंग्है सुकरमनी उराँव। तो एन तेतरेम बआ चाहआ लगेन कि एंग्है पिछले बार एंग्है ख़ेस्से एंगा तो लग्गा लगिया बबस गही आशीष और दुआ और आयो गही इन्ना आशीष दुआ लेके, इन्ना करम बबस गही दुआ लेके एंग्है ख़ेस्से तो मल एथरआ लगिया, ख़ल्लिन ख़ोयेन, एन अरा आयोन गोहरारएन, हे आयो एन तुल्ला माख़ा निंगन सेवा ननेन। तो आयो गही इन्ना इवंदा शक्ति रई और इवंदा पावर रई आयो गही और इवंदा आयो गही इन्ना सच्चाई ही नम्है चाला आयो गही आशीष और दुआ लेके एंग्है एड़पा पल्ली नू लेके इन्ना ख़ेस्से ना बहेलरन तो एकदम ढेर मंजा केरा। तेंगा बहुत खुश लगिया। ईद अन्नी धरम एड़पा बरचन और इन्ना सरना एड़पन ती लेके आशीष दुआ ख़क्खरा करम बाबस गही आशीष दुआ लेके इन्ना एंग्है ख़ेस्से नना लियन अदिन ती ढेर बग्गु मंजा और आधा ख़ेस्सन एन इन्ना एका लेखा हुरमी नू लेके इन्ना आधा ख़ल्लन मा नंजकी रहचन, अन्नु भी आ बग्गे अदिन ती बग्गा मंजा एंग्है ख़ेस्से। से ले एन एतरेम बआ चाहआ लगेन कि इन्ना करम बाबस गही नम्है हुरमी एका लेखा आशीष दुआ रई, नम्है धरम और करम इतना नने कि जितना भी इन्ना ख़ेस्स गुट्ठिन अरगआ के इन्ना करम बाबस गही नामे तरू और सब्जी नन्दत अदिन भी अरगआ के एतरेम बआ की एन जय धर्मे नना लगेन। जय धर्मे।